या मेरी छोटी सी लड़की सै, इसनै धणी भी चाहिएगा। सही बात है। तू आदमी सै, इसनै धणी भी चाहिएगा। सही कह रहे हो। इसनै खाण पीण नै भी चाहिएगा, ओढ़ण पहरण नै भी चाहिएगा। बिल्कुल। उसका बेटी चोद कर रंडी का, उसकी औलाद मरै जित उसनै बेरा पटै। मैं बटेऊ कड़े तै ल्याके दूंगी मेरी बेटी नै, नू बताओ इब। मेरे पापा की मौत कर दी। 51,000 की एक शर्त लग जाती है भाई, कौन सा ट्रैक्टर कौन सा नै खींच के ले जाएगा। और किसी ने सोचा भी नहीं था, कल्पना भी नहीं करी थी भाई इतना बड़ा कुकृत्य हो जाएगा। नृशंस हत्या कर दी जावे है, उसके ऊपर हमला कर दिया जावे है। रात को 10 बजे के आसपास हत्या करके उसको नहर में फेंक दिया जावे है। और 2 दिन बाद, यानी कि जिस 15 अगस्त को अपना देश का आज़ादी का पर्व हम मनाते हैं, पूरा देश में खुशी मनाई जाने लग रही थी, लेकिन इस परिवार में मातम पसर गया था। जी, क्या घटना घटी थी, बताओ जी। उस दिन की, हाँ। 13 तारीख की जी, हाँ। वो लड़का जी, ओड़ै बाहर सो था जी। और वो रात नै फिर मरा पाया है जी। अच्छा, अच्छा। पाया नहीं जी, उठाया गया हो, मार मूर के नै। तो किसने मारा है? इब के बेरा जी, किसने मारा तो है? फिर तमने क्यूकर बेरा पटा कब? वो पाया नहीं जी उड़ै। पाया कोनी। खाट पे जी। शक किस पे थारा? शक तो जी इनका जो सै और पड़ोसी है, शक सै जी। अच्छा। हाँ, नाम? ये इससे बात करो जी। नाम बताएं। मैं बताऊंगा जी। म्हारा जो बण्या था जो, म्हारे जो पड़ोसी है ना, उनके साथ थोड़ी कहासुनी हुई है उनकी किसी पहले? उसे दिन 4-5 बजे, 6 बजे उनकी कहासुनी हुई है और उनके घर वालों ने कुछ धमकी भी दी है उस टाइम, अक भाई हम तन्नै देखांगे, न्यू करांगे। थारी परछाई नहीं पड़न देंगे, हाँ। बाल पागल। तो झगड़ा किस बात पे होया था? वो झगड़ा झगड़ा कुछ नहीं था, वो ट्रैक्टर ले गया होगा उड़ै के, वो थोड़ा स्लैब काट दी उसने, उस बात पे थोड़ा मोटी कहासुनी हुई थी। अच्छा, रैंप पे को टायर चला गया होगा? हाँ, गाळ है जी, गाळ है, गाळ है रैंप पर, मेन गाळ में। कच्ची गाळ है वहाँ। तो फिर उसके बाद थारे घरां भी आया था कोई कहने इस बात पे? ना, कोई नहीं आया। उसने इस बात की भी बल्कि रिपोर्ट दी, पीसीआर बुलाई थी, वो निमटेड़ा हो गया था। निमटने के बाद जो है ना, कहासुनी उन्होंने खूब करी है उनके साथ। अच्छा, अच्छा। झगड़ा होण में कसर नहीं रही थी। भतेरी कही उन ताईं, थारा न्यू कर देंगे, ये कर देंगे, वो कर देंगे। ये बात? उन पड़ोसियां है ना। अच्छा, अच्छा। जिन बस शक बतावां हम। अच्छा, अच्छा। उन्हें खूब कही है। फिर आदमियां ने मतलब कह सुण के उनका वो रोला बुझा के भाई तुम अपने जाओ। अच्छा। तो वो अलग अलग कर दिए। फिर उन्हें या बात भी कही है कि भाई हम जो है ना देख के छोड़ांगे तुमने। इस बात का आपने क्यूकर बेरा पटा, झगड़ा होया आपस में? मतलब आप म्हारा तो होया हो, म्हारे तो बालक। मान लो उस, हाँ, नहीं, वो तो ठीक है, पिताजी तो उस टाइम थे कोई तो मौका पड़ा है? मौका पे थे और के? अच्छा। हाँ जी। ये मौका पे सारे। मैं क्या नाम अपना भाई? मेरा नाम संदीप है जी। अच्छा, अच्छा। मैं प्रवीण का भाई हूँ, चाचा सै। हाँ, क्या हुआ था मेरे भाई? उस दिन, दिन में किसी के गेल्या कहासुनी हो गई थी। और तो उन पड़ोसियां गेल्या तो कहासुनी हुई थी, तो उनने ये बात कही थी, उसकी माँ ने, छोरे की माँ ने, अक तन्ने तड़का सूरज नहीं देखने देंगे। अच्छा। हाँ। मतलब तो धमकी दे दी थी? हाँ, धमकी दे दी। और उनने जो बात कह दी, वो भी असली पाए। हमने वो तड़के काम होया पाया, हमारा भाई है जो, वो हमने पाया नहीं उड़ै। तो 2 दिन बाद हमने पाया भाई नहर, आवल नहर में। अच्छा, अच्छा। हाँ। शिकायत दर्ज तो हमने 13, उसने 14 ने करवा दी थी। 14 ने। अच्छा, तो पुलिस की कार्रवाई तै संतुष्ट हो? पुलिस की कार्रवाई तै संतुष्ट हाँ। पुलिस की कार्रवाई कम करिए ना, पुलिस ने कार्रवाई जी में संतुष्ट कड़े करा। पुलिस कार्रवाई, पुलिस आड़े बयान लेके जाके बतांदे हैं कोई ना। अच्छा, अच्छा। ये म्हारे जो चार बालक बैठे थे, उनके धोरे बैठे थे, वह भी ले जा रखे हैं भीतर। वो कड़े हैं, न्यू भी नहीं बतांदे हमने। अच्छा, बतांदे भी नहीं। हैं। वो जो इब वो दो बालक पकड़ रखे हैं दो, उनके माँ बाप हैं जिन धमकी दे रखी, वो आड़े खुले हांडण लाग रहे हैं। म्हारे जो बालक हैं निर्दोष हैं, वो भीतर कर रखे हैं, ना बतांदे रहे कड़े हैं। अच्छा, थारे भी भीतर बिठा रखे? हाँ, म्हारे जो चार बालक जो इन साहब ने बैठा उठी करी है, अच्छा, उस गेला, वह बालक, वह भीतर कर रखे हैं। और जिन पे थारा शक है, जिन वे आड़े हांडण लाग रहे हैं खुले। यानी कि कार्रवाई से संतुष्ट कोनी? कार्रवाई हो ही नहीं रही। अच्छा, प्रवीण की कितनी एज थी? प्रवीण की लगभग 36-37 साल उम्र है जी। तो उसकी शादी हो रही थी? शादी हो रही है, दो बालक हैं, एक गुड़िया है छोटी सी। ये गुड़िया है, बेटी है। 12-13 साल की, और छोरा है 8-9 साल। लो भाई, ये प्रवीण की ये बेटी, ये बेटा, ये इनकी पत्नी है प्रवीण की। पूरा परिवार का ये प्रवीण की माँ है। ये मेरा आगे धमकी दी थी उनने, न्यू कह गया था तड़के ती थमने देख के छोड़ूंगा, हलक में डंडा दुआऊंगा थारे। अच्छा। हाँ, आड़ा म्हारी दुकान का आगे, खुद मेरा आगे कह के गया था, जब मेरा भाई ना बैठा था फिर, और दूसरा था, उस ती कह के गया था। और उसने न्यू कही है कि मेरे भाई की है या तो। क्या कही उसने फिर? उसने कही है, "हलक में डंडा दुआऊंगा तड़के ती थारे, थमने देख के छोड़ूंगा मैं।" तड़के ते फिर वो पाया ही कोन्या। और हम साचा नाम लेवां हां, उनने मारा है, 100% मारा है। धमकी दी थी? हाँ, उनने मारा है। कोनी पकड़े इब लग? वो पकड़ रखे, उसके माँ बाबू नहीं पकड़े और कार्रवाई नहीं हो रही। फिर के फायदा होया? ये प्रवीण की माता जी भाई, हाँ, माता। हाँ। जब मैं तो आड़े घरां भी ना थी, तीन बालकां ने बताई, मेरे तो देख न्यू न्यू काम हो गया। आई तो मन्ने कुछ पाया नहीं, मन्ने तो वो खून ने खून देख्या। आगे वो रिपोर्ट जा री, बोल्या उसकी जा री है तो उल्टी की। मेरे नशा ने रोटी भी खाई है, जो के धोरे थे वे बताण लाग रहे, रोटी भी खाई है, गोली भी ली है। और तो उसने उल्टी में रोटी भी तो आनी चाहिए थी उसकी, हैं? वे रोटी भी नहीं आई। आपके बात हुई थी उनकी, प्रवीण की? जी, उनकी कोई बात नहीं हुई। वे नू कह रहे थे कि मेरी तो आपस में कहा सुनी होगी, इतना भै उसको होंदा तो वे गाल में नहीं लोटदे, कितने मारेंगे। तो उनके साथ सूते पे वार किया गया है और उनके साथ पीछे से वार किया गया, सूते पर खून पड़े थे और उन्हें सूते ने फिर उठा के नहर में गेर दिया। उसके साथ इंसाफ करो, उसके साथ, म्हारे साथ बहुत गलत हुआ है। हमारे छोटे छोटे बच्चे हैं, उनके साथ कुछ होना चाहिए। हम गरीब हाँ तो क्या हो गया, उनके साथ कोई भी नहीं उठा रहे, उनके साथ करना चाहिए कुछ भी। चारों माँ बेटा थे, उनके साथ हत्या कर दी सूते की। ये फिलहाल देखो पीड़ा में परिवार है। आप भी बताओ कमेंट करके, ऐसे किसी ने और ने बोलना है? सुबह 5 बजे की बात है जी, मैं जो दोषी पक्ष है, मैं सुबह 5 बजे जाता हूँ अपने प्लाट में धार काढण। उड़े भाई हर का प्लाट है। तो जिस खाट पर सोया था भाई, सुबह मैं 5 बजे गया तो भाई पाया नहीं। पहले मैं गया हूँ तो लाइट बंद थी उस घर की और गाड़ी धोण लाग रहे थे सुबह 5 बजे। लाइट बंद थी ना, तो उनकी लाइट नहीं है जी, दिन में भी बंद नहीं होती है। उनने लाइट बंद करने का भी टाइम नहीं है जिस बंदे ने। रहे थे तो क्या कर रहे थे? लाइट बंद थी जी, गाड़ी धोण लाग रहे अंधेरे के अंदर। बंद करके हाँ। थे, यानी कि जो सबूत थे उन्हें मिटान लाग रहे थे जी। और चारों थे जी, चारों के जो दोनों लड़के थे, माँ थी उनकी और बाबूजी थे उनके। हाँ भाई। उनका एक ये भी है, आड़ा अड़ोस पड़ोस में कई बार कह्या सुनी होली, वो एक छोरा उनका ऐसा हथियार काढ के ल्यावै था बार बार। अच्छा, अच्छा। हम तो न्यू कहां वो हथियार भी दिखाया जा, कुण सा ल्यावै था बार बार काढ। इस चीज की पुष्टि करी जा। झगड़े के बाद ही बात। हाँ जी, हाँ जी। आप कौन हो, प्रवीण? मैं जी पड़ोस में चाची लागूं। हाँ, क्या कहना चाहोगे? न्यू कहना चाहूँ जी, न्याय मिलना चाहिए। बहुत रहमी तै मारे, बेरहमी तै। अरे हम पुलिस में लाग रहे, हमारा कुछ भी कोनी होवे। न्यू कह रहे हैं, इंसाफ मिलना चाहिए हमने। इंसाफ मिलना चाहिए। छोरा फौज में, न्यू कह हमारा कुछ भी नहीं बिगाड़ सकते। कल न का और किसी ने भी मार देंगे जी, न्यू तो ये रहेंगे फिर। पाछा भी हो रहा था यो सस्पेंड। अच्छा। पाछा सस्पेंड हो रहा था, न्यू नहीं बेरा किसके क्या के बारे में हो रहा था। तो फिर मुख्यमंत्री से क्या अपील करना चाहोगे, मुख्यमंत्री जी से? मुख्यमंत्री से ये पहला हमारा इंसाफ होना चाहिए। ये गरीबों के लड़के तो ये दादी उसकी? इंसाफ मिलना चाहिए हमने। अच्छा, क्या कहोगे? छोटे बालकां ने कमा के खुआ, काट दिया, काट दिया। इन बालकां ने कौन कमा के खुआओगा? उनका यो तो वो करना चाहिए। ये दो बालक नान्हे नान्हे, ये के करण के हो गए? बोल खुशी। यो छोरा सै जी। ये करण के कोन्या होए? बोल बेटा। बोल बेटा। आपके पापा के लिए। बोलो बेटा। बोल बेटा। डर ना, बता। डर ना बेटा। मेरे पापा की मौत कर दी। चलो, चलो, फिलहाल मेरी भी प्रशासन ते अपील है। देखो जी, गरीब आदमी जरूर है, तकड़ा आदमी दूध घी से पाले है। गरीब आदमी आपके बच्चा ने टूक दे के पाले है, हैं? तकड़ा का यो नहीं है, गरीब आदमी का ऊपर अत्याचार करेगा। बल्कि आप यो रक्षा करनी चाहिए। आप यो एक काम करो हो, आपने सब पता है किस चीज तै मारा गया है, कुकर मारा गया है, भाई कहाँ ले जाके वो छोड़ा है। इब उसने नू कहा अक ये तो उल्टी पड़ गई, इसका आप तो हो गया, बीमार था, नू था, ये कोई नहर में कुकर ले गए, नहर में कौन ले गया भाई? उल्टी वाली बात है तो नहर में गया, खून के निशान रहे, सारी चीज। उसका शरीर क्यों बढ़ाया गया? उसके हाथ पाँव कुकर वो आप तो नहीं जुड़े उसने हाथ पाँव के, हैं? तो फिर यो न्याय क्यों नहीं मिल रहा? इतने तो ऊपर ऊपर वो जला भी रहा क्या है, ताकि उसका मुंह पहचान में नहीं आवा। मुंह भी, आंख भी फोड़ रखी जी। चलो, मेरी प्रशासन तै अपील है, इस मामला की निष्पक्ष जांच करी जावे, ताकि दूध का दूध और पानी का पानी हो जाए। प्रवीण हमारे बीच में वापस कदे नहीं आ सकता, लेकिन जड़ा भी प्रवीण की आत्मा है, उसको सीळक जिब मिलेगी, इनके पूरा का पूरा कुणबा के कालजा में ठंडक जिब पड़ेगी, जिब जो असली अपराधी हैं उनके ऊपर कड़ी ते कड़ी कार्रवाई हो जाए, उनको सजा हो जाए। नहीं तो भाई देखो, ये जो परिवार है, न्यू कहा जिस पे बीता वो जाना है। ये परिवार इस टाइम सदमा में है, देश खुशी मनावता, ये परिवार। मैं बटेऊ कड़े तै ल्या के दूंगी मेरी बेटी नै, नू बताओ इब। हाँ? इससे बड़ा दुख नहीं हो सकता कोई। कड़े तै ल्या के दूंगी मैं, कड़े लुकाऊंगी मेरी बेटी नै, नू बताओ। और थारी कार्रवाई है या, थाम ही काढ भी सको हो और थाम ही बात नै छुपा भी सको हो। कोशिश करनी है जी, न्याय दिलवाना। हाँ। ना, मैं तो एक, देखो, मेरी एक सुनो ना, ना, कोई बात नहीं, ये भी बेचारी भावना में कह रही है, भी ठीक कह रहे हैं। देखो, मैं, माता जी, मैं एक बात कह रहा हूँ, मैं बिना रुके, बिना झुके, बिना थके, बिना बिके, बिना बके, बिना डरे, बिना दबे, बिना हटे, बेबाक पत्रकारिता करया करूँ। मेरा सारे जाणे मेरे बारे में इस बात का। हाँ, मैं मान गया, सही बात है। चलो, फिलहाल आप भी कमेंट करके, हैं? हम घंटे, 2 घंटे, 3 घंटे का और मोहलत है, उसके बाद हम एसपी तै ज्ञापन सौंपांगे और रोड जाम करांगे जी। चलो, ये अल्टीमेटम है। हाँ जी, बिल्कुल। चलो, फिलहाल वो कह रहे भाई, मरता क्या नहीं करता, परिवार सदमा में है, परिवार को न्याय नहीं मिलेगा तो भाई ये फिर वही बात ही है। आज मारा, वो मारे है, कल और किसी को मारेंगे। हाँ, सही बात है।